राम राम सा, सीधी मारवाड़ी चैनल माथे आपरो स्वागत है। म्हारो नाम है कौशल्या चौधरी है। आज रो वीडियो हरू करां बिणु पहली मैं थाने एक बात बतानी चाहूँ के लारले वीडियो माथे एक दो भाईसाणा रा कमेंट आया के बाई जी थे बोरियो बांधो न मारवाड़ी बोलो न हाव अनपढ़ गंवार हो कांई। तो भाई साहब, पहली बात तो वा पढ़ाई कांई काम री, जिकणु आदमी आपरी संस्कृति भूल जावे। हैन री बात पढ़ाई री, तो अठे तो एमए बीए हैंग करियोड़ी है, पण चूल्हे कने डिग्रियां काम कोनी आवे। म्हारो मारवाड़ी चैनल बनावणो मकसद ओ ईज हो के आपणे मारवाड़ी माता बहनाओं ने सरल विधि रे मायने खाणो बनावणो हिका सकां। इण टेक्नोलॉजी रे जमाने रे मायने गांव री लुगायां रे कने ही कोई काम री बात पूग सके, म्हारी आ ईज कोशिश है। अगर थाने म्हारा वीडियो हकरा लागे तो इना लाइक अन शेयर करन म्हारो हौसलो बढ़ाता रहीजो। तो आज मैं थाने इण वीडियो रे मायने कैर रो अचार बनावणो तरीको बताऊंला। कैर हेंगू हला मारवाड़ रे मायने ज होया करे है, कैर रो अचार अन साग अना बढ़िया बणिया करे। कैर शरीर हरू निरोगा होया करे, तो अपन ए जरूर खावणा चाहिए। इण वीडियो रे मायने बतायोड़े तरीके हूँ थे भी घरे हाव होरो कैरो रो अचार बना सको, इण मायने कोई बैदगी नी है। तो अबे आपां हालां कैरो रो अचार बनावणो हरू करां। कैरो रो अचार बनावण वास्ते मैं आधो किलो लीला कैर लिया हूँ। अचार रे वास्ते अपन अध बिचला कैर काम में लेवणा चाहिए। थोड़ा घणा मया कैर हाथे उरा तो ठीक, नी हला मोटा तो काम रा नी। आधो किलो कैर रे अचार में नाखणा वास्ते अपन चाहिए 25 ग्राम राई दाल, 25 ग्राम मेथी, 2 चिमचिया पीस्योड़ी राती मिर्चां, 1 चिमचियो हळद, 4-5 लूंग, 10 एक काली मिर्चां, 3 चिमचिया किरायतो, 1 चिमचियो हींग, 3 चिमचिया बिराली, 3 चिमचिया अमचूर रो पाउडर, 2-2.5 चिमचिया लूण, एन 250 ग्राम आपने चाहिए ओ हिरू रो तेल। थे चाहो तो हिरू रो तेल री जगह दूजड़ो साग में नाखो जको ही तेल काम में ले सको। अचार बनावण वास्ते सबूं पहली आपां कैरो ने 6-7 दिन वास्ते लूण रे पानी रे मायने भिजोर मेलां। बिनू कांई है के कैरो रे मायने जिको खराश होया जिको वो एकदम खत्म हो जाजो। तो म्हारे कने ए 7 दिन पहला लूण रे पानी रे मायने भिजोर मेल्योड़ा कैर है, मैं ओने काम में लेऊं। ए देखो, हाथ हूँ मसलने हाव होरा बिखरे है, तो अचार बनावण वास्ते एकदम सही है। अबे आपां आरो पानी बाहर काढ़ लां। कैरा ने एक दो पानी बढ़िया धोई लां। अबे आपां आने एक हुती कपड़े रे माथे डिगाल दां। 10-15 मिनट ताई आने छीदा करन पंखे रे हवा रे मुंडागे मेल दां, जिको और पानी हुक जाजो। अबे कैर हुके जिते आपां गैस माथे एक कड़ोलियो मेल अन गैस चालू कर दां। कड़ोलियो रे माय आपां घालां ओ हिरू रो तेल। तेल ने ऊनो कर लां। इने आपां घणो उकाळां नी, तेल रे मायने हल्की हल्की बाफो निकलन रुक जा, इतो ऊनो करां। तेल रे मायनू थोड़ी थोड़ी बाफो निकलन रुक गई है, ओ ऊनो होगो है। गैस बंद करन कड़ोलियो नीचे उतार लां। अबे आपां इण तेल ने पाछो ठंडो होवण दां। तेल ठरे जिते आपां गैस माथे एक दूजो कड़ोलियो मेल गैस चालू कर दां। गैस चालू करन कड़ोलियो रे माय आपां घालां आ मेथी। मेथी ने आपां खुरपे हूँ हिलान हेकां। हेकणे हूँ मेथी थोड़ी फोर हो जाई, पछे अचार रे मायने हेक्यां पछे कंवली होरी पड़ी। मेथी ने घणी नी हेकणी है, अणूती हेकणे हूँ आ हाली खारी पड़ जाला। इने सिर्फ 2-3 मिनट ताई ज हेकणी है। 1 मिनट ताई मेथी ने हेक्या पछे आपां इण माय नाखां आ बिराली। अबे आपां इण मायने नाखां लूंग अन काली मिर्चां। अन हगली चीजां ने खुरपे हूँ हिलान एकाधी मिनट ताई भले हेकलां। मेथी ने हेकता हगला लगभग 3 एक मिनट होगा है। हगली चीजां बढ़िया हेगी है। गैस बंद करन आने एक ढकने में काढ़ लां। चिमचे हूँ छीदा करन आने थोड़ी देर ठंडा होण दां। 15-20 मिनट पछे मेथी न तेल ही ठंडा होगा है, हैन ए कैर ही एकदम फरका पड़ गया है। आने भेळा करन एक ठाव में घाल दां। अबे आपां इण मायने घालां ए हेक्योड़ा मेथी न बिराली। राई दाल, अमचूर रो पाउडर, हळद, राती मिर्चां, हींग, किरायतो, है लूण। आने चिमचे हूँ मिलाई दां। मसाला मिलाया पछे आपां इण मायने घालां ओ हीरू रो तेल। इने ही मिलाई दां। तेल इतो हीज घालणो जिते हूँ कैर हगळा डूब जा। अने हगळी चीजां ने बढ़िया मिलाया पछे अचार ने एक काच री बरणी रे मांय घाल दां। तो लो सा, तैयार है कैरां रो अचार। 3-4 दिन पछे मेथी न मसाला ही कंवळा पड़ जाई, पछे थे इने जीम सको। और ना हुआदो लागी। तो थाने ओ वीडियो केड़ोक लागो, मने कमेंट करन जरूर बताईजो। इण वीडियो ने लाइक अन शेयर करजो। एड़ा भळे वीडियो देखणे हारू मारे चैनल ने सब्सक्राइब करन घंटी आलो बटन दबाई दीजो। तो एक बार भळे मिलां एक नवे वीडियो रे हाथे। जद ताई राम राम।